चाल के तेरी, हाँ? हाँ? खाण नै घणी चाल के तेरी, हाँ? ना, ना। किसनै बूझ के खा वो चूरमा? किसनै बूझ के खा? बासी रोटियां का भी काम कोनी करै सांझ की। ठीक सै बेटी, या एक तो मिलगी। दादी, तू नू ना रोवै, जब तू ही नू रोवैगी तो फिर मैं के करूंगी? बेटी, करूं भी के, मैं के करूं, मेरी सारी हाण आत्मा बळी जा भाभी, तन्नै देख देख के। भाभी, बस कर, क्यों दादी के गेल लड़न लाग रही है? ज्यादा जबान नहीं चलावै सै, खावैगी मुंह के ऊपर। अरे टेसवा ना बुआ, खड़ी हो के वो काम कर ले, कासण पड़े सैं न्यूए। ए, डाकण जान तै मारेगी के? कोनी मानै के तू? हाँ? कोनी मानै? शिकायत? हैं? हैं? तू, ये? मारण दे। बात है? अब बात भी बूझे, बात भी बूझे तू। हैं? तो घाम भी सही लिकड़ रही है। उठ लिए के? हाँ, उठ लिया। थारे तो 12 बजे ती चौंद कोनी खुलै ना। 12 बजे क्या कोनी खुलै? दम चा पी ली। चा पी ली? और के, जिया लेके आई थी। अच्छा, जिया चा देगी के? फिर तो राम बरसैगा आज। या के बात हुई? बात के हुई? काम कै हाथ लगावै नहीं, मेरे तो हैरानगी होएगी। एक बात बताऊं के? ऊंच पड़न दे तू। पड़ण नै मैं के सींग मारूं उसकै? सींग है, 24 घंटा काम, काम, बातें कोनी कहते कने? काम करवावै भी कौन सा वा? काम और के करवावैगी वा? वो तो करे ही है। ये टाबर का ना पढ़न खान का दिन होवै। के करवावै है? घेर में चली जा तो घर आला पड़्या रह जा है, और घर आला कर ल्यूं तो वो घेर आला पड़्या रह जा है। किमे काम कै हाथ लगावै भी वा? इतनो कितनो काम है करना है? मन्नै तो यो ही घणा हो जा है, एकली नै तो घणा ए सै, और दोनों जणी लाग के करां ना तो किमे घणा कोनी ना वो। तेरी तो आदत पड़गी तन्नै तो 24 घंटा बल्ड बल्ड करण की। हाँ, मेरी तो पे आदत होगी। उसनै कोई किमे काम की कहवै कोनी, मेरे सर चढ़ जा कंदी साथ। तन्नै कहवै कोनी के है, 24 घंटा नू सींग पनाए रखे तू। के सींग पनाए रखूं हूँ? मैं बताऊं के, छोरी के गेल खसिया कोनी लगाई देख री, नू बेरो है, आग लगे काम ही करेगी। ये खाण खेलण का दिन है उसका, इसमें तू बल्ड बल्ड लागी रहवै। अच्छा, खसिये भी मैं ही लगाऊं हूँ। ठीक सै, छोड़ इन बातां नै तो। छोड़ इन बातां नै। मेरी बात सुन, मन्नै बाजार में जाणा है। हाँ। और किमे सामान लेके आणा है, ले थोड़े बहुत किमे पीसे दे मन्नै। ये पीसा कड़ तै देऊं मन्नै, के तनख्वाह मिल रही है? तनख्वाह कोनी मिल रही तो पीसे कोनी थारे धोरै? मेरे कन कड़े तै आवै था, 8-10 हजार रुपया तनख्वाह मिलै, या घर खर्चा में लाग जाए। फेर मेरे जोगे 1000 रुपये भी कोनी के? ठीक सै, तड़के देखूंगा, तनख्वाह मिलेगी ना, तो तड़के दे दूंगा किमे, इब कोनी मेरे कन। ठीक सै, कद्दे मांग ल्यो पैसे, तम तो न्यू ए करो हो। ना, न्यू ए करो, लेकिन ये बल्ड बल्ड, तन्नै बेरो कोनी, के तनख्वाह, के खर्चा है, तन्नै चाहिए 1000 रुपया, 2000। ये खर्चे पूरे कोनी हो थारे। देख लूं, आज मिलगी ना तनख्वाह, तो तड़के दे दूंगा। ना बल्ड बल्ड करे, 24 घंटा ये काम तेरा। बस ही, छुटा के पंडा जांदा रहा, भोंकी जाओ गेल तै। अरे, राकेश। हाँ दादी। हाँ बेटा, चाल पड़्या के तू? हाँ, ड्यूटी पे जाऊँ दादी। अच्छा बेटा, बेबे की फीस भरणी सै। तो दादी, तन्नै बेरो कोनी तनख्वाह 1 तारीख नै मिलै? ए बेटा, मेरे तो कोई याद रह ना। ओ, आज तनख्वाह मिलेगी, आज तो मैं शाम नै ल्या दूंगा, तू दे दी दे। हाँ, कहती वा जिया, बोली, "माँ, वो दे दे, मेरी भी पिलसण भी तो 5-6 महीने हो गए रुक रही सै।" कोई बात कोनी दादी, मैं ल्या दूंगा तन्नै आज तनख्वाह, आज तू दे दी उसनै चाहिए उतना। वा तो ठीक सै बेटा, एक काम और सै। वा तेरी बहू सै ना, इस छोरी के गैली खसिये से लाई जा सै, थोड़ी सी इसनै समझा ना बेटा। ए दादी, मैं कितनी समझाऊं? इब ना सवेरे पहली भेजो खराब कर दियो। बेटा, नू बता, ये छोटी सी की माँ मरगी, तू तो गाभरू हो गया अर ब्याह दिया, तन्नै तो घाट याद आवैगी माँ। अर देख, या कन्या सै, इसनै तो मैं ए माँ दिखूं अर मैं ए दादी दिखूं, हैं? मन्नै ए ना बतावैगी तो किसनै बतावैगी? दादी, माँ घाट याद आवै सै, लेकिन तू के माँ तै कम थोड़ी है। पर इब करां के, नू बता। ठीक सै बेटा। सवेरे पहले उठणा ही है ना, इतनो दिमाग खराब कर दी, नू कोनी सोचे भाई ड्यूटी पे जावै है, किसो दिमाग रहेगो, हाँक नाक, पीसा दे माँ, इसनै बेरो कोनी दादी, नू बताइए, के तनख्वाह, के खर्चो है? बेटा, न्यू कहा करै, घर में सुख शांति हो ना, तो चटनी रोटी खा के ठंडा पाणी पी ले ना, उसमें भी संतुष्टि होया करै। वो ज्ञान सै तो कोनी दादी। ठीक सै बेटा। हाँ, जा मैं तो समझा समझा के छिक लियो। जा, चले जा। ठीक है, मैं ल्या दूंगा शाम नै पीसा, आ तू दे दिए। ठीक सै। ठीक है दादी। छोरा तो घणा ए कामल सै, पर या बहू ए चिंडाली सै, इसकै तो सारी हाण खुर बळी जा सै। अक किसे एक बहाने मैं लड़ाई कर ल्यूं, पर मैं लड़ूं भी किस पे? जब मेरा बहू अर बेटा होंदा ना, आपकै ना आप भुगतर, मन्नै के जरूरत थी, ना समझाण की जरूरत थी, ना किमे और। राम के नाम ल्यूं अर दो घड़ी किते भजन सत्संगा में जाऊँ, सारी ये चीज तो छूट गई। चलो, भुगतनी तो पड़ेगी। ना चाट कै आँच लगा राखी उसकै, अर ना इस चूल्हे में आग बाल राखी। जो काम छोड़ दूँ ना, वो पड़्या ही पा जा सै। इसके तो सत्संग ही पूरे कोनी हुए ना। मंजू। हाँ, बोल। बेटी, तेरे खातर प्रसाद ले आई सूं सत्संग में तै। आज तो बहुते जोर का सत्संग हो रहा था। कति जी लाग था उड़ै। न्यू कहूँ थी, रोटी सेक राखी हो तो घाल दे, भूख लाग रही सै। अच्छा, जाए तो इतनी मीठी बोल के। माड़ी फूंक मार ले बेटी, धुम्मन। रोटी सेकूं नै, जिद उरे रहा करे। ठीक सै, जित तो रोटी पाऊं नै, जित तो तेरे सत्संग पूरे कोनी हो नै। अरे बाकी मन्नै तो मेरी मेरी बणा के अर ली खा। ठीक? हाय बेटी, बासी कुसी हो वा दे दे, मेरा कालजा लिकड़न हो रहा सै, कोड दिन चढ़ रहा सै। दो रोटी फालतू पो लिया कर। फालतू पोण नै कोनी, मैं तो दो रोटी फालतू पोऊं ना, वो कुत्ता आगै गेर दूं सूं। अर यो प्रसाद ल्या राखी, खा ले या। रोटी की जरूरत सै तन्नै? मेरे के जाड़ दांत सै, ये मेरे पै खाई कोन जा बेटी, दो रोटी दे दे सेक के, तावली सी गाभरू सै, के वार लागे। हाँ, यो ए काम सै मन्नै, दो रोटी सेक के दे दे, और किमे काम ए कोनी। तो बासी बुसी पड़ी होगी एकाधी। बासी तो पड़ी है रसोई में, जा ठोक ले जाके नै, ल्या के दे उसनै महारानी नै उरै। अर वा मन्नै न्यू कही थी चाट कै आँच लगा दियो। आई बेटी, सारी लुगाई जा थी, उनके गैल मैं भी चली गई, रुक्का मार लिया, बोली फेर एकली रह जाएगी, ये तो पकड़ के हाथ ले जा सब मन्नै। न्यू मेरा कोई ना ले जांदा, पकड़ के हाथ ले जा, जाओ हो जी ले जा, न्यू कोई कोन ले जाओ नै। ये तो तू ओड सी बासण सै, तन्नै के वार लागे सै, तेरा कितना काम करदे, तेरे टेम में तो घणा ही धंधा करया करदे हम। मन्नै तो किते तै तोड़ दी दिखी नै, काम करण की देही इसी ना होया करे है। इब भी चाल फिरकी की ढाल। हे बेटी, एक रोटी हाथ ए ना लगावे, धरती में तो हाथ टेक टेक के उठे सै। उड़ै बैठूं। काम करण नै इसी, काम करे तो इसी ना पावै। हे भगवान, के के सुणना पड़ै सै इन टुक्कां खातर। बड़ी नखरेबाज सै बुड्ढी, बेरा नी इस बुड्ढी तै कद पैंडा छुटेगा। मेरी सासू मेरा तो पहली ठा ली भगवान नै, इसनै ठा ले रे। छुटे रे पैंडा। इसी तो दादी अर इसी पोती, खून पी राख्या मेरा तो दोनुआं नै। ना तो धंधा कै हाथ लगावां किमे करण की ना धरण की। आके रोटी दे दे बेटी। हे परमात्मा, के करम में लिखवा के आ रही सूं। ये टूक तो कुत्ते नै भी गेर दिया करै। मैं तो घर की आदमी सूं, हैं? घर का माणस नै तो कम तै कम पेट भर की टूक तो मिलै ही। यो सारा सब किमे मेरा ए ना सै, या मालकिन होगी। छाज ल्याई नै छालणी, होगी घर की मालणी। देखो, किसे किसे दिन देखणे पड़ेंगे आतड़ी कटण भूखी मरदी की। बाहर लुगाइयां नै बताण जोगी कोनी, किसे नै कहूँ तो लुगाइयां किसे का आड़े टेढ़े करेंगी, फेर घर में वो राणी गण। सारी सोचणी पड़े सै। या तो कोई दिन में मार ए देगी, उन्हां तो भूखी मार मार के मार देगी। के बेरा किसा पत्थर दिल सै इस बहू का। किसी कामल बहू थी मेरी, पहले रोटी मन्नै खुआया करदी, पाछै आप खाया करदी, ताता पाणी नहाण नै देंदी, खूब सेवा करया करदी। सारा दिन माँ माँ करी जांदी, ले माँ, या चीज खा ले, ले माँ तेरे पाँ दाबूं। अर एक या पोते की बहू, इसका तो थोबड़ा ही सीधा ना हो कोई आए भी। सारी हाण देख देख के नै खून सा आई जा सै। घर की मणि गई लिकड़, यो कूड़ा रह गया। देखी जागी कितनी की जिंदगी बच रही सै। ले, सब्जी तो बच को रही ना किमे भी, इसकै मैं लगा ले, गिट ले, एक रोटी बच रही थी अर सब्जी बच को रही ना, इसनै लगा ले, चाट ले इसनै। अर टेम पर रह जा ना, तो ताती ताती पो के दे दूं। ये न्यू आंसू कोन टपकाणे पड़े, क्यों मन्नै न्याऊ करे सै, दुनिया देखेगी ना तो न्यू कहेंगे, "या बहू में कमी है किमे ना किमे, रोटी कोन देवै टेम पर बुड्ढी नै।" ले। हाय बेटी, या एक रोटी, अर या भी सांझ की, ये साँड़ नै, दांद नै, क्यूकर चाबूंगी मैं इसनै? ओहो, सांझ की दिखै या? ताती सै, सवेरे पोई थी, उसमें तो बच रही सै। सांझ की। ठीक सै बेटी, या एक तो मिलगी। हाय, तन्नै न्यू दया कोनी आवै? अक यो ठाडा घर भरया सै, यो मेरी दादी का ही कारण भरया सै। अर सब किमे इस्से नै कर राख्या सै। अर तू मन्नै टूक दे के भी राजी कोनी, तेरी किसी आत्मा सै? दादी के कारण कोनी बण्या, मेरी सासू के कारण अर मेरे ससुरे के कारण बण्या सै। अर थारा बणावड़ा नै मेरे सासू ससुरे नै बरत्या होगा, मैं ना बरतूं, ठीक है? ठीक है बेटी, मन्नै तो किमे ना करया। अर ये इतनी सब्जी मेरे पै के खाई जागी, ठाडा भरया सै यो। हाय, तमने भी तो साग गेली रोटी खाई सै। साग गेली रोटी खाई है, वा ए तो मैं रोऊं सूं, मेरी सुणे तो कोनी। टेम पर रहवे ना तो सब्जी मिले और रोटी मिले ताती ताती, फिर पां तो लिकड़या रहो सारी बार बाहर ही। ठीक सै बेटी। कदे तो तेरे सत्संग हो जा है, कदे कोई भाण भायली बुला ले सै, तेरा हांडणा ए पूरा कोनी होंदा। हर बात। घर नै बैठे तो कुत्ता बांदर नै भी टाह दे आड़े तै, चाहे बेशक उजाड़ कर जाओ पीछे तै। मैं तो बाहर नै चली गई और वा चाट न्यूए छोड़ गई, ना उसके नीचे आस लगा राखी, काम का हाथ ए कोन लगाओ किमे भी, ना उस लेलड़ी नै करण देवे नै, ताजा रोटे चाहिए इसनै तो। हाय, या एक रोटी सै, या तन्नै मेरे ती दे दी, वा छोरी आओगी पोती मेरी। पो की खा लेगी, हाथ पां दे राखे भगवान नै, कट कोन रहे थारे। ठीक सै बेटी। दादी पोती, अरे मेरा सिर ना खावै सै। अच्छा बेबे, कर ले तेरा काम, जा, खा लूंगी मैं। करूंगी मैं तो काम ही, मन्ने के कौन सा करण आला दिखा के, अक वा छोरी कर देगी, अक थम ही कर दोगे आके नै, कर ले काम ही। दिखा ही सही तो। टिकड़े तो चाहिए दिन तै पहली, काम करे कोनी किम्मे भी। बता, यो डोबरा भी ढंग तै कोनी मांजे। जी ओटे सै इसमें खाण नै। कुत्तन गेर दूंगी, देखी जाएगी। सिर पाट्या जा सै। कद सतबुद्धि आओगी इस बहू नै, रे राम। आ, दे बुढ़ली के काम। खाट कै तळै सरका दी रोटी। नास जाणी न्यूए आवै सै। शाम नै बात, जै या रोटी मन्नै नहीं दी, तो मैं भी असल की नहीं। तन्नै मैं बताऊंगी बुढ़ी, ताजा खाइए तू। खाट कै तळै इस तरह सरकाई है, जाणी तो न्यूए अधर पड़ा सब किमे। दादी। हाँ बेटी, आ गई। सोती है? ए बेटी, आँख लाग गई थी। अरे यो के धर रख्या रोटी नू नीचे, क्यां तै? हे बेटी, मैंने रोटी खाई थी, फिर साग खत्म हो गया था। अरे या रोटी कुत्ता खातर छोड़ दी थी। साग खत्म हो गया था तो और कुछ ले ले अर खाण खातर। पेट भर गया था बेटी, खा ली, चार पांच रोटी खा ली। देख तो भूखी रह रही हो। ना बेटी, भूखी कोन रह रही, भूख तो तन्नै लाग रही होगी, बहुत टेम हो रहा सै। हाँ दादी, भूख तो लाग रही है, सवेरे कुछ खा के तो गई कोन्या। बेटी, रसोई में देख ले, रोटी होंगी, खा लिए, ना हो तो अपनी दो सेक की खा लिए। कोई नहीं दादी, ना होगी तो मैं बना के खा लूंगी। अर मेरी खातर थोड़ी चाय बना दिए। ठीक है। और भाई पै लिए रुपये, पूछे थे के? बेटी, भाई तो बेरा ना कितोड़ चल्या गया, एक बार दिख्या था, बेरा ए कोन कितोड़ हाले भायला में, पर दे देगा कह था। बोला, फीस दे दूंगा मैं जिया की, अर किमे तन्नै 100-200 रुपये ऊं भी दुआ दूं, कम खर्चा पाणी के, किमे खा पी लिया कर, वार सवेर हो जाएगी। ठीक है दादी, कोई ना, कह दिए तू भाई नै। मैं जाऊँ सूं, रोटी खाऊं, भूख लाग रही कसूती, देखूं पाओगी तो रोटी। हाँ, लत्ते लत्ते बदल ले। ठीक है। देख, पोती की किसी आत्मा सै, आंदी ए पूछी, दादी रोटी खा ली के? साची कही सै, बेटी तो बेटी ए हो सै। कितना ध्यान राखै सै मेरा। इब कुकर कहूँ बेटी, यो एक टिकड़ा दिया था, यो भी इसा दिया था, मैं ना खा सकूँ। बस, इब तो इस छोरी के किते पीले हाथ करके इसनै ब्याह के घाल द्यां, कोई घर आगे बढ़िया सा मिल जा, अर बेटी सुख चैन तै रह जा, फिर चाहे भला ए मर जा मैं, इन्नै तो जरूरत सै ए कोनी मेरी। भूख लाग रही सै, देख लूं किमे खाण का सै कि नहीं। या तो सब्जी धरी सै, रोटी तो कोनी, इसमें धरी है। अरे वाह, आज तो चूरमा बना रख्या है। लाग्गै दादी ने भी चूरमा खाया होगा, जब भी पेट भर गया उसका। एक काम करूँ, याड़ै ही खा ल्यूँ। वाह, आज तो बहुत बढ़िया चूरमा बना रख्या है। भाभी। हाँ। आज तो है ना चूरमा एक ए नंबर का बन रख्या है। तम है ना एक काम करया करो, यो जो तम ये खांड गेरो ना, खांड ना गेरया करो, जमा धेला का कोन बना, गुड़ में तो एक ए नंबर का बना है, गुड़ में ही बनाया करो। तो तू चूरमा खा आई के? हाँ भाभी, मैं तो सारा खाया, मन्नै तो एक ए नंबर का लाग्या। अरे। के हो गया? मन्नै तो तेरा भाई खातर बना रखा था वो। भाई खातर? घणी जीभ चालै के तेरी, हाँ? हाँ? खाना, घणी चालै के तेरी, हाँ? ना, ना। किसनै बूझ के खा वो चूरमा? किसनै बूझ के खा? बासी रोटियां का भी काम कोन करै, बासी रोटियां का भी काम कोन करै, अर खा लिया तन्नै चूरमा। भाभी, हैं? रोटी ना थी। किसनै बूझ के खा सै? रोटी ना थी, मन्नै सोचा तो ठोक ले रे। रोटी ना थी तो बना भी सका है, हाथ कोन कट रहे ये। रोटी ना थी। भाभी, मैंने सोचा मेरे खातर चूरमा धरा है। तुमने खा ले। मैं तो बूझ भी तो सका ना, मेरा था तो बूझ भी तो सका है। किसने बूझी है? आगे तो कोन खाऊं। नहीं ना, जा मेरी आंख्यां आगे ते। ऐसे चूरमे भावे इसने, काम कोनी करा दो आने का भी। लगा दिया आग सारा चूरमा का। कमावणी बणी रह सै अपणी जान में। देखो डाट गेर राखी सै, बता कुकर चरे डांगर। किम्मे काम का लक्षण कोनी। अर इतनी बोलै सै ना किम्मे कर की दे की राजी। मैं प्लाट का करूँ, मैं डांगरां का करूँ, नुए कह्या करें, हैं? ओ डो, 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 डाखल। बताइए, क्यूकर खा लेंगी बेचारी? ना सानी काढ़े, ना खोर का घाम लगावे, फूड़ी। अर देख के ठाणा का हाल हो रह्या सै, गोबर सै यो ठाणा में पड़्या सै, एक मुंह ना पोत ले सै, अर हमने धमका दे सै, बस। अच्छा राज आ रह्या है इसका तो। खरड़ा काम हो गया, जगह जगह किमी किमी पड़्या सै, ना संगू आवे किमी। जिया, के बात बेटी? हैं? भाभी। के हो गया? रो क्यों सै? वो रसोई में चूरमा धरया था, मैं तो चूरमा ही खाया था। रसोई में चूरमा धरया था? और भाभी ने मेरे घणे मारे थप्पड़। तन्ने चूरमा खा लिया था? हाँ। तो फिर के जुर्म हो गया? के भैंस इसका बाप का तो आ रही सै, हैं? नू कहती भाई खातर धरया, मन्ने के बेरा किस खातर धरया, मन्ने तो भूख लाग रही थी, मैंने खा लिया। ए तो के जुल्म हो गया, खा लिया तो? डांगर हमने बांध राखे हैं, म्हारा घर का धीणा, अर हम ही ना खावांगे तो कौन खागा? अरे मन्ने तो ना दे चांदनी, कम ते कम इस कन्या ने तो ना से दे बेटी। तन्ने ना दे, मतलब दादी, तन्ने भी चूरमा ना खाया? बेटी, तन्ने के बताऊं, मैं न्यू जाणू मेरी बेटी की आत्मा बलेगी। वो एक टीकड़ा दे के गई थी, जमा सुक्का सांझ का बासी। अर यो खाली फ्राई पैन धर गी, सारा साग काढ़ गी। नंबर इसके गैल खाणी सै तो खा ले, ना टाल कर दी। दादी, साग तो रसोई में धरया था, फिर भाभी नू क्यां तै करण लाग रही है अपने गेल? बेटी, जब छोरे तई राकेश तई कहवांगे, वो इस गैल मारा पिट्टी करेगा, या रूस पाद की बाज जाएगी घर में। सारी ढाल आंगली आ रही सै मेरी तो कुआड़ में, ना कह सकदी, ना किमे और। भीतर ले ने घोट घोट की रो रो के रे बस बुरा हाल हो रहा सै। तो दादी, नू कब तक बर्दाश्त करांगे आप ही? भाई ने एक ना एक दिन तो बतानी पड़ेगी ना। ना बेटी, या गलती कदे ना कर दिए, नहीं तो आजकल तन्ने बेरा सै ना, पीर में जांदी आनी बाहर ना सगाऊंगी। तू नू बता, तू धमकाई तो नहीं सै उसने? ना दादी। कोई ना, खा लिया कर चूरमा हलवा किमे बनाई पाओ ना, हैं? अरे थोड़ी सी बोलिए ना इसके स्यामी, बस बात या ए सै। दादी, मैं तो आज तक ना बोली, तो इब के बोलूंगी? बस बेटी, इब तो एक एक दिन आंगलियां पे गिणी जाऊं सूं। आ कितोड़े न कितोड़े कोई देख के बालक अर तेरे पीले हाथ कर द्यूं। इस गोच तै तू तो कम तै कम लिकड़ जा, मैं तो पड़ी रहूंगी, जिसी मिलेंगी उसी खा लूंगी। तू तो सुख चैन तै आगले घर में रह लेगी बेटी। दादी, तन्ने नू दुख में छोड़ के मैं किस तरह सुख चैन में रह लूंगी? बेटी, मेरी के कोई जिंदगी सै? अगर मेरी जिंदगी अच्छी होंदी तो तेरी माँ जीवै अर तेरा बाप जीवै अर मैं इतनी अच्छे कर्म आली होंदी तो वे ना जावै अर मन्ने छोड़ के। मन्ने के बेरा था मेरे में इतनी भुंडी बन जाएगी। अर मेरी तो रो पीट के बिता लूंगी मैं बेटी। ना दादी, रो ना। तू ना देखी जांदी। करूंगी किते रिश्तेदारी में जिक्र, रिश्तेदारी में जिक्र करके तेरे पीले हाथ करके तन्ने तो भेज दूंगी, फिर चाहे मैं तेरा ब्याह होंदे ए मर जाऊं। ना दादी, नू ना बोले। मेरा भी एक मिनट भी जी ना लाग रहा इस घर में। दादी, तन्ने मैं ना अपने गेल लेके जाऊंगी, मैं तन्ने याड़ा ना छोड़ूं। बेटी, सिर्फ तेरी मारी जीऊं सूं, ना एक दिन भी जी ना लागदा उरे। किसका सहारा जीवां, किसने बतावां, अपनी तो कोई सुणनी ए कोनी इस घर में। दादी, तू नू ना रोवे, जब तू ही नू रोवेगी तो फिर मैं के करूंगी? बेटी, करूं भी के, मैं के करूं, मेरी सारी आत्मा बली जा। वा भी तन्ने देख देख के। जो तेरी माँ तन्ने छोड़ के ना जांदी ना, तन्ने भी गेल ले जा अर ना, तो सुख पाऊं अर मैं। फिर मैं तो किते आश्रम में जाके रह ल्यूं या चौड़ी हो ले घर में। दादी, मेरे होते हुए तू आश्रम में क्यों जाएगी? और मैं देखिए, मैं भाई ने आने दे, भाई ने सारी बात बताऊंगी। ना बेटी, बस या ए गलती ना कर दिए। जुल्म सहन की बनी सूं मैं, अर सह लूंगी। चल। दादी, फिर तेरा नू रोना मेरे पर ना देखा जावे। बस, कोई बात नहीं। चल बेटी, थोड़ी सी बार खेत में चालांगे, दादी पोती उड़े बैठ के बतलावांगे। जिस घर में सुख शांति ना हो, वो किसा घर हो सै? कोई घर बासा ना होंदा। दादी। उठ गया बेटा? उठ गया। हाँ रे, तू आज इतना वारी क्यूकर उठ्या, तन्नै जाणा कोन्या था के? ए दादी, आज की छुट्टी कोन्या के? अच्छा रे भाई, तेरी दादी तो सठी आगी, किम्मे याद रह ना, छुट्टी सै, के जाणा सै, के तनख्वाह मिलेगी, के कुछ सै भाई, पागल। बुढ़ापे को यो दुख हो दादी। ठीक सै भाई, किम्मे याद ना आज भी देही सी दुखै है, ये मच्छी कोनी, बेरा कोनी क्या था। ठीक सै बेटा, छुट्टी सै तो आराम कर लिए, और वारी उठ लिए, तन्नै के आज किमे करना था। ले मैं वो खेत कान्नी जाके आऊँ। वो तो फीस की कहो थे ना कल। हाँ, ले बेटा, फीस तो भर के आणी पड़ेगी छोरी की। ये 5000 रुपया है। अच्छा। ठीक सै, आ तू दे दिए, दिया ना, फीस भर दी। हाँ, देख, इब ती मैं मांगू थी ना, जिब तो फट दे ही नाट गया, अर ल्या के फट दे सी दादी ती दे दिया। घणा स्याणा कोनी है यो। मैं बताऊंगी इस बुड्ढी नै तो, मैं देखूंगी आज इसनै। इसका तो कितना ए किम्मे कर ले, चाहे इस लुगाई का आर ए कोनी जम्मा भी, ना तो इसकी पोती का अर ना इसका। ठीक सै बेटा, वो करिए। देखिए खेत में बाड़ बूड़ टूट रही होगी, किते तार तूर करड़े करवा दिए, डांगर बड़ के नै देख सारी खेती नै खराब कर दी सै। ये मेरे पर बूढ़ी लुगाई पर तार को कसी जान हुए। कोई बात कोनी, मैं देख के आऊंगा, बाकी हिम्मत तो मेरी भी कोनी आज, हांडे हूँ, छुट्टी है। ए बेटा, ओड ओड गाभरू ना के मुश्किल सै, मैं इतनी हिम्मत राखूं सूं। बुढ़ापा का हाड़ आज भी है ना मजबूत है। ठीक है सै। वो माली ठाली टेम अलग थी दादी, इब तो बेरो खान पान सै हो रही है। अच्छा, ठीक सै। जाया। जाके आऊँ मैं, आगे नहा धोई करूँगा। ठीक सै। ठीक है दादी। के बताऊं बेटा, सारी हाण पोता दादी नै देख देख राजी होया रह सै। अर जमा मेरे दुखड़े रोण लाग जांगी। हक तेरी बहू न्यू करे सै, न्यू करे सै। वा चिंडाली मानना तो हाथे कोनी, सीखा पर भरणी सै। छोरे की जान और खामखा ही घर में संकट हो जाएगा। छोड़ दे कोड़ नै, 5000 रुपये देणे सै, पाँच तो आगे। घर का तो न्यू ही चलेगा। जिया ए, ए जिया। हाँ दादी। हाँ जी बेटी, ले, ये 5000 रुपये दिए थे राकेश नै, अर तू न्यू काम कर। मन्नै दे ये पैसे। आई सब रे। छोरी नै फीस भरणी सै, कॉलेज में तो काट देंगे। भर राखे फीस, मन्नै मांग्या पैसा इब ती, जित्ता नाट गया थारा पोता, हैं? थारे ती फट दे ही दे दिया, के बात है? हाय, या छोरी पढ़ लिख के कामयाब हो जाएगी, तो तन्नै भी सुख होगा। और हमनै सुख, या किते कलेक्टरनी लागै ना, और घर का नाश ना करो, बस लेण दो हम इन्नै। भाभी, दे दे नै, मन्नै कॉलेज में देणे ना तो मेरा नाम कट जाएगा। ना कट जाएगा ना तो कटवा दूंगी, ठीक सै, किमे काम सीख ले, अगले घर ही काम आओगा, नहीं म्हारा नाम कटवाओगी। इतनी उल्टी सीधी भी क्यों बोल्या करे, तन्नै पाप होवै सै, या कन्या सै इस घर में, अर कन्या नै तो तन्नै बेरा सै देवी की ढाल मान्या करे, अर तू सारी हाण ये कचोद की बात करी जा सै। हो रहा मेरा तो पाप है, पाप तो उसे दिन हो गया था जिस दिन मैं झुंड में बड़ गई थी, उस दिन थम पाई थी डैण सी दोनों बैठी आड़ै। अर इसनै किमे समझा ले, काम सिखा ले। भाभी, मैं आप काम कर लूंगी। कद कर लेगी भाभी, आप काम कर लूंगी, जब आप बच्ची ना बने, ठीक है? स्याणी हो रही तू भी। बेटी, के करां, मेरा तो किमे चारा चालै कोनी, एक भी ना चालै मेरी तो घर में। इस तै भी फालतू और चालण की रह रही सै, हैं? घर का तो जमा बट्टा लगा राख्या सै, तले, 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 तले काटण लाग रही थम इसनै। एक सै कमाणिया ढूंढ में, घणे लाख कोनी नै। भाभी बस कर, क्यों दादी के लड़न लाग रही है? ज्यादा जबान नहीं चला सै, खाओगी मुंह के ऊपर। हे, का गेली लड़न लाग रही सै। तन्नै रुपये ना देणे सै ना दे, पर छोरी का मारे ना। छाती का लगाओ हाजी, ते तो या घणी बिगड़ रही सै। इन्हें काम की कहवै ना, तो या इतनी जबान कोन चलावे, क्यूकर बोले या लतर लतर। तो मैं भी कड़े काट दूं, ता तो ढंग तै बोले कोनी। अर मैं भी इसने मारण लाग जाती, या कड़े जी धरावैगी, किसके सहारे जीवेगी बेटी? हमें भी काट राखे म्हारे घर क्यां नै, अक धक्के मार के नै, ब्याह की अर घर नै भेज दे, ब्याह की घर नै भेजो तो काटणा कोनी होंदा नै। आपका घर नै संभाले जाके नै, ओड बड़ी हो रही है या। देख दे कोई ले लड़ा। देख दूंगी, तू जा, कर ले तेरा काम। काट दूं, ब्याहणा काटणा कोनी होंदा, बड़ा काट दूं। ठीक सै, क्यों सिर पै खड़ी होगी, रुपये ले लिए, जा इबे। सिर पै तो मैं न्यू खड़ी सूं, सोचूं हूँ मैं थारा केरा करूं। सिर पै मैं न्यू ये कोन खड़ी, मेरा थोथा हो गया सिर। केरा करेगी, गोली दे दे हमने दोनों दादी पोतियां ने, मर जावांगे। चल ने, तो मैं सांझ पहली दे दूं, इतना टाइम मैं कोनी लगाऊं ने। तेरा तो चालै सै खूब, तेरी चालै सै, इसी तो किसे की भी ना चालै। देखे, ये दादी पोती नाटक तो पूरा करे हैं, दूसरा कोई देखणिया न्यू सोचा, बेरा नी कितना का दुख सही ना है। भाभी, तू इसी इसी बात क्यों बोल, हमने के बिगाड़ दिया तेरा? इस तै फालतू और के बिगाड़ोगे? 8-9 हजार रुपये मिला है, उसमें कहे तू लिकड़ जा। आज पढ़ाई का, आज फलाणी चीज का, आज धकड़ी चीज का, तेरा सिंगार ए पूरा कोनी होवे। कदे जुत्ती ल्यावा सा नई नई, कदे चुन्नी ल्यावा सा, आज मैंने या चुन्नी लेके आई दादी। भाभी, मैंने तो आज तक कोई भी नई चीज की डिमांड ही कोन करी। मेरी तो जुत्ती भी है ना, 2 साल पुरानी है ये। और या 3-4 दिन पहले नई चुन्नी लाई थी, या के न्यू आई थी, हैं? हे बस इब, बस। पीसा क्या है? ओडर छोरी है ना, न्यू कहा करे बाप का बेटी और गुदड़ा लपेटी, मेरे लिए छोड़ू ना, वह ओढ़ लिया करे, उसमें भी गात ढक्या जा है, नहीं या तो किमे घणा कोन दिखा। तो भाभी, मैं पढ़न लाग रही हूँ ना। शर्म लाज तो सै कोनी। कदे तो नौकरी लागूंगी। नौकरी लागेगी ना, तेरे पीर आले ना काम कोनी आवे, तेरे सासरा आले ना काम आओगा। नौकरी लागेगी तो मेरा काम कोनी आवे, और ना तू मन्ने देण आली दिखदी सी। हाय, कम तै कम या खुद तो दुखी ना पाओगी, पायां पे खड़ी होगी तो। पायां पे खड़ी है इब भी, इब दूसरे के पायां पे कोन खड़ी, किमे इब भी करेगी तो। नौकरी नै इतना कोई कोनी बूझे। टूक ना पाणे आवेंगे तो इसकी नौकरी ना के चाटेंगे वे, अक तू जागी टीक पाण नै इसने। हाय, मैं तो जाजूली चैणियां में जांगी। तू न्यू बता, इस छोरी ने माड़ा चूरमा का टूक ले लिया था, तन्ने इसका मार मार के गाल लाल बना दिया। ये थोड़ी बहुत शर्मा ले। अच्छा, लगा दी के तेरी दादी का आगे शिकायत, हैं? कोनी बसण देन तू? ना, ना भाभी। ए, क्यों शर्म बाज रही सै? दोनों दादी पोतियां ने और तो किमे काम सै कोनी ने, बस ये सारा दिन टाइम पास क्यूकर करां? चुगलियां में पूरा जाओ थारा दिन। ठीक सै। और मेरी बात सुन, चूरमा में घी पड़ा है और घी का लागे पैसे, काम करो कोनी थाम दो अन्या का भी। चूरमे भावै सै, चूरमे खाण आला काम तो कोनी करदी थम। चाहिए तो थमने बासी टूक भी ना देणे चाहिए मन्ने। हाँ। खाओगी चूरमे ये। ठीक सै बेटी, किमे देगी वो ही खा लेंगे। और खड़ी हो के काम कर ले किमे भी। फट देसी। जा कर लेगी बेटी। इब के करां, क्यूकर फीस भरेगी? दादी, करना के है, जब तो तू ही नाटी गई कि ना भाई तै ना बताना, जे अगर भाई तै बता दे ना तो भाभी इतनी ना बोले। बेटी, के करूँ, मेरे तो दोनों कानी मर सै, नू ना पड़ू तो कुआ, नू ना पड़ू तो झेरा। के करूँ, जान कुकरे कोनी बच रही, अर या तो कोनी बचण दे। दादी, इब अगर फीस ना भरी ना तो मेरी कॉलेज छूट जाएगी और मेरा सपना सपना ही रह जावेगा। मैं क्यूकर पूरा करूंगी? ना बेटी, मैं करूंगी, किसे न किसे पे उधारे सुधारे मांगूंगी, देखा, हैं, तेरी तो फीस भरवाऊंगी, किमे न किमे तो ओळ सोळ करनी ए पड़ेगी। रो ना, रोण तै किमे ना हो, अपना कर्म में यो रोणा ही लिख राख्या सै बेटी। दादी, कब तक उधार मांगेगी? कदे ना कदे तो चुकाने पड़ेंगे। और जब भाभी ने बेरा पाट गया ना, तो अपना ना घर तै काढ देगी, फिर कित जावांगे? कोई रास्ता ना बच रहा बेटी, इब तो बस जी करे सै दोनों दादी पोती किते जाके मर जावां, या न्याल हो जाएगी, या रह लेगी इस घर में, जीण तो या वो भी ना दे। इलाज कोनी रह रहा कोई भी, ना इसका दया धर्म, ना इसका न्यू, अक मेरी ननद सै, अक मेरी दादस सै, कोई टेम पर टूक देणा न, पाणी देणा न, नहाण न, खाण का न, पीण का न, क्यां का भी सुख कोनी, जणू दूसरे के घर में पड़े सां आपां, न्यू लागे सै। छोड़ ना दादी, इब पछताण पे के फायदा? देखी जागी बेटी, बीते सै वा बिता ल्यां सां। माड़ी बार मैं तो तेरी ताई चमेली कान जाके आऊँ सूं, हैं? तू भी चाल तो चाल, आड़ै करेगी या तेरे गैल लड़ाई। ना दादी, मैं के करूँगी जाके, तू जाया, कम तै कम मैं घरां रह के पढ़ लूँगी। हाँ, पढ़ ले तो बेटी, मैं जा आऊँ सूं, हैं? ठीक है दादी। नितिन। ताई राम राम। हाँ, राम राम बेटा, ठीक ठाक सै? हाँ, ठीक है ताई, आज किस तरह आ गई? हे बेटा, आई सूं किमे आंट में, बस और कोई ना देख्या गाम में। मन्नै न्यू सोची, मेरे तो नितिन ए साध सके सै मेरे बेटा, थोड़े पीसे की जरूरत थी बेटा। अच्छा, रुपये की जरूरत थी ताई? आज गेहूं बेचे थे, उनकी पेमेंट आनी थी आज। बेटा, 5-एक हजार रुपया की साध दे, छोरी की फीस भरनी सै, ना कॉलेज में तै काढ देंगे। इब इतनी पढ़ ली, मन जाण और पढ़ ले, अपने पायां पर खड़ी हो जा, माँ बाप सै कोनी। कोई बात ना ताई, ये रुपये मेरे आ जाएंगे ना, मैं दे दूंगा तमने। बेटा, म्हारे घर ना देण ना आइए, ना तन्नै बेरा सै, वा राकेश आली बहू देण ना देगी। अच्छा। मैं आ जाऊंगी, के तू मन्नै बाहर आ जाइए देण नै। ठीक है ताई। रुक्का मार लिए, नू ना कहिए पीसे देण आ सूं। ठीक है ताई। बेटा, भला होगा तेरा, कन्या सै, पढ़ के पायां खड़ी हो जाएगी, गुण गावेगी तेरे। हक, मेरा भाई नितिन भी था एक। हाँ, कोई बात ना ताई। ठीक सै, याद राखिए बेटा। ठीक है, याद है ताई। भला हो, सारी दुनिया सारी ढाल की सै। फोन कर ल्यूँ उसने, कै बजे दे के जाओ रुपया। हेलो, क्या हाल संदीप भाई? भाई, वो गेहूँ बेच के गए थे, उनका रुपया पहुँचाइए भाई। कै बजे से? हाँ भाई, जरूरत है यार घणी, बहुत ज़्यादा यार। ठीक है भाई, आ जाइए, याद करके आइए, हैं? ठीक। उरे नै कल आई थी, our new भी नी, अक ले ये कट्टे काटे ऊपर नै धर द्यूँ, ठा के ना, अक ना धर द्यूँ। इसी लेण नै तो इसी हो जा, हाग हाग। ओहो, जमा ए नाश हो रहा स्यानी का। देख, जमा आली हो रही है। जै इसमें हाथ मार दे, तो किमें बिगड़ै है? के करै? के करण नै, के है मेरे धोरै करण नै? यो ही धंधा सै आगे पाछे। और बता, करण नै कौन सा? तू धंधा खातर क्यों रोए जा 24 घंटे? ओहो, रोऊं ना तो और क्या हंसूं? सारी बार काम में काम, काम में काम, तो रोऊं ए। तम बताओ, जा आए के खेत में? खेत में तो जा आयो। हाँ। फसल भी ठीक खड़ी है। किमे रोटी राटी पो राखी, कोनी पो राखी, वा बता तू। हाँ, पो राखी रोटी तो, चल घाल लूंगी। तेरो। कल उनने पीसे दिए इसने, एक बार फेर मांग के देख ल्यूँ के? के बलरावै तू? ना, रोटियां की कही तन्ने मैं? मैं न्यू कहूँ थी किमे थोड़े बहुत पीसे दे द्यो, कल भी कोनी दिए थमने। लेकिन ये बात पीसा, पीसा। काल तनख्वाह मिली थी, वो हिसाब किताब में लाग गया, एडवांस ले लिया किमे सामान ले आवां घर को। के बात है? मैं पीसे मांगू हूँ, जिदे थम नाट क्यां खातर जाओ हो, हैं? तो एक बाका कोनी करा, कै बाके हो लिए, मैं पीसे मांग मांग के छक ली हूँ। थमने एक दिन भी न्यू कोनी लिया, आज तो 500 रुपये पकड़ा दिए। यो घरां सामान आवै, यो कड़े तै आवै, तन्ने बेरो है? कड़े तै आवै सै? मन्ने तो किम्मे कोनी बेरा, सारा थमने ही बेरा सै। वो तनख्वाह में तै आवै। तनख्वाह में तै आवै सै। इतनी कितनी तनख्वाह है? दादी मांगे जिद तो फट दे ही दे दे काढ़ के, अर वा लेलड़ी मांगे जिद भी फट दे ही दे दे काढ़ के। मैं दुश्मन हो रही हूँ के इस घर में? तो फीस का तो देना ही पड़ेगा, ये कोई वो काम लगेगा पीसा? टिकड़े खाणे हैं? ना होवे कि तू खाण दी है? चल। सबे पहलू ही लाग जाए। लक्षण तो कोनी करो। लक्षण तो कोनी करे। दादी ने दे दिया, वे ते दुख गया, और पढ़ाई करने लगी, फीस कौन देगो? आपां ने देणी है वा। ठीक सै, सुन ली मन्ने। दादी आला। दादी आले पीसे तो मन्ने खोस लिए, और जै इसने बेरा पट गया तो यो तो उन्हें पीस्यां ने गिणाण लाग रहा है। हाँ, लेलड़ी, मन्ने कासण मांजण की कही थी, तू इन्हें ले और जिदे बैठ जावे। के बात है, के हो रहा तेरे गेली, हैं? भाभी, बाद में धो दूंगी बर्तन। बाद में कद धो देगी, हैं? कद धो देगी बाद में? टिकड़े कोनी खाओगी के बाद में? उनमें घाल घाल के ने, ठेकरा में घाल के खा लिया करे। भाभी, मेरे एग्जाम है, मैं बाद में बर्तन धो लूंगी, एक बार पढ़ लूं थोड़ा सा। और काम करण खातर और कोई आओगा के, हैं? काम करण और कोई आओगा? ना भाभी, मैं ही कर लूंगी। कद कर लेगी? कर लेगी काम या? कोई जरूरत कोनी, सारा काम करेगी पहली घर का, पाछै किताब का हाथ लगाओगी। और इसी है ना, कलेक्टरनी कोनी लागे, तन्ने मैं उस दिन भी समझाई थी, काम का ध्यान दे ले, नहीं गाल कढ़वाओगी तू अड़े। मैं काम तो करा कोनी ने। अगला घरे भी जाणा है, तन्ने आड़े सिर कोनी फोड़ना म्हारा। ले सर लेके बैठ जा सै इसने। छाती का पां लगा रखे दादी पोतियां ने। आराम तै कौड़ी मानना ही कोनी ने। अरे टेसवा ना बुआ, खड़ी होके वो काम कर ले, कासण पड़े सैं न्यूए। बैठ जाओ अड़े। रो के न्यारा दिखावा सै। रोंदी बाहर लिकड़न की जरूरत नहीं सारी। दिखाओगी लोगां ने या। जमानी गर्मी हो रही सै। माँ, बाबू तो पहला चला गया, तू तो मेरे खातर रुक जा। कम तै कम मन्ने आज ये दिन तो ना देखणा पड़े। मेरी भाभी, मेरी दादी के मेरी कितनी खराब मट्टी कर रही है। माँ, तू मन्ने भी अपने पास बुला ले। मेरे पै ना रहा जावा और अड़े। जे अगर भाई ने कहूँ तो इनका घर उजड़ जाएगा। मैं करूँ तो के करूँ, तो कुछ भी समझ में ना आ रहा। आजा बेटी, भांडे की कही थी मांजण की, वे को मांज्या ना। हाँ, ए महारानी, खड़ी हो तू। हाँ, के बात है? पाणी कती सर तै ऊपर का जा लिया, तन्ने तो हद ए मचा दी। दादी पोती ना बोलां सां तो तू के करके छोड़ेगी? पाणी तो सर के ऊपर का घणे दिन हो गए जाई, अर वो थमने तार राख्या सै। तो नू बता, इस छोरी के ऊपर क्यों जुल्म करण लाग रही सै, तो के चाहवै सै? छोरी पे? के जुल्म कर दिया हमने छोरी पे? तन्ने आज फेर हाथ ठा दिया। तेरै शर्म लिहाज सै के ना थोड़ी बहुत, हैं? हद कर दी तन्ने घर में। शर्म लिहाज तो इसकै कोनी, और ना रह रही थारै। हाँ। ठीक है। मेरे तो कड़े तो हुआ थी, तेरे बरगी नागी घर में बड़गी, और मन्ने न्यू सोच राखी है, क्यों घर में बिघन करवाया, क्यों बिघन करवाया। छोरा कै बता दी ना, तेरी चुटली पकड़ के बाहर बगाऊंगा। हाँ, कढ़वा दे घर तै भी, यो तो दिखै सै, एक दिन मन्ने जांदी के पाँ दिखै मेरे। पाँ तेरे कोनी, पाँ तो मन्ने इसे लागै सै, दादी पोतियां नै हमने किते लिकड़ के जाणा पड़ेगा। अर तू आड़ै कसूती ऐश कर लिए। शर्म तो सै कोनी तेरे, गेलड़ा खानदान तेरा इसा आया सै, जो तन्ने इसी शिक्षा दे सै। बड्डे बडेरे की सेवा करे ना, तो मेवा मिल्या करे। अर तन्ने तो पापे पाप कमाया सै। मेरे खानदान ती जाण की जरूरत कोनी है ना, घणी ए बोली, नी ना एक और ने। और तू नी ना कित जा है, तन्ने तो मैं बताऊंगी। क्या बात है? ए, जान तै मारेगी के? कोनी माने के तू? हैं? कोनी माने? हैं? डट जा बूढ़ड़ी, तन्ने तो नाश करवा रखा सै यो। जै इसने इतनी सर पर ना चढ़ावै ना, तो या घर ना पाओगी, कोन पाओगी भाई, देखनी पड़ेगी। ओहो, इनको तो रोलो चाल भाई जबरदस्त। ताई का अर जीजी का दे भाभी मारण लाग रही, इनका तो पड़ोसी कोन छुटाऊं। राकेश भाई, राम राम। राम राम भाई नितिन, क्या हाल है? कड़ै जा रह्या था? अरे मैं तो बाजार में जाके आया था। अच्छा रे। आज की छुट्टी थी। तू किन्ने घूम आयो? मैं घर ने गया था यार। घर ने? हाँ, ताई ती 5000 रुपया दिया था। 5000 रुपया? हाँ। कदे? वो बेबे का स्कूल की फीस फास खातर। फीस खातर? हाँ। अच्छा रे। और एक बात और बताऊं भाई? हाँ। भाभी ने बेबे का और ताई का मारण लाग रही थी। मारण लाग रही थी? हाँ। और उड़े आंटी वा पड़ोस में कपड़ा धोण लाग रही थी, वा भी कोन छुटावै थी। मैं तो उल्टो आ गया भाई। ना रे नितिन, और किमे देखी होगी भाई तै? सच्ची में भाई यार। तो सही बताओ है? सही बताऊं भाई, झूठ कोन बोलूं, बूझ लिए चाहे। यार, शक तो मन्ने भी लाग्यो, क्योंकि कदे वा सोणा माठा बोल्या ही कोनी। ना भाई, या तो लट्ठां तै लाग रही थी। इतना जुल्म करे? हाँ, ताई ने बूझ लिए, बेबे ने बूझ लिए, मैं झूठ कोन बोलूं भाई। मैं देखूं, बात करूं, तू देखी, होश हवास में बात कर ना भाई, कदे मजाक कर दो यार। ना, मजाक कोन करूं भाई, रियलिटी में बताऊं भाई। बूझ लिए चाहे घर में जाके। हे मालिक, इतना जुल्म रे। अरे थारे तो पड़ोसी भी स्याणे आऊं, छुटवाऊं कोनी। नितिन भाई, मैं तेरे फेर बात करूंगा, ठीक सै? ठीक है भाई। हाँ, इतना जुल्म होने लग रहा, फेर कोनी। देख, सारे हाड गोडे तोड़ गेरे, मेरे तो सारी देह में चीस चाल गई। के न्यू मारया करे? हाय, माड़ी थोड़ी तो दया आनी चाहिए। माँ, की बात होगी? जिया, की बात होगी? बेटा, ये बताओ। चुप हो, चुप हो माँ। दादी, चुप हो जा। बस तो, देख, चुप हो। जिया, की बात होगी? बेटा, भाई। जिया के बताओगी, मैं बताऊंगी। मैं सुना है ना तो सारी। अरे, बताइए, पार पड़ेगी। बेटा, हमने तू जहर की गोली ल्या दे, हम खा के मर जाएंगे दादी पोती। किसी बात करे तू? मन्ने बात से बात बता, के दिक्कत होगी, के बात होगी? सारी देह इसी तोड़ राखी सै, किते भी हाथ लगाण की जगह ना छोड़ राखी। दादी, हाँ। तो बहुत बड़ी गलती करी, या बात छुपा के। अर जिया, बेबे, तन्ने तेरे भाई पे जमा विश्वास कोन था? भाई, मैं के बताऊं तन्ने? दादी नाटगी बताण तै। तो इतना जुल्म सहया, हैं? एक बार तो सोचा रे, भाई मेरा भी भाई है, के बात होगी, माँ बाप कोन तो भाई रहे तेरे, वो सह कड़े। हे बेटा, वो तो महलां की राणी सै, महलां। जो उसको इलाज नहीं करे ना, तो मैं भी आज असल को कोनी। बेटा। हैं? शिकायत लगा। शिकायत? हैं? हैं? तू, ये? मारण बात तो बता। हैं? बात है? अब बात भी पूछे, बात भी पूछे तू। हैं? करवा दिया नाश मेरा। नाश? एक बात बता, इतना जुल्म, इतना जुल्म, इतना जुल्म, हैं? ना शर्म आओ थोड़ी बहुत। बता तो दे, मैंने क्या गलती कर दी थी? देखिए, आज क्या हाल कर रखे थे इनको। आज कोनी, कितना दिन हो गया। करवा दिया होगा नाश। इब भी इनका बोला तू, इब भी। हाँ, जबान ना लगाम दे ले, ठीक सै। बढ़िया। या तो इनकी गलती है, मन्ने तन्ने बताई कोनी पहली। अब वो नितिन मिले ना, और तेरी हरकत मन्ने बताओ नहीं ये। ठीक सै, अब बात सुन, मन्ने कोई जरूरत कोनी तेरी, ठीक? निकल, निकल जा, निकल जा यार दे। मन्ने देखनी नहीं चाहिए। बुढ़ाकड़ दे ले बैठे बैठे। देख, अरे, ये भी चुप, चुप कोनी होवे, चुप कोनी होवे। तो ये हरकत, अरे शर्मा ले किमे। देख, ते लाग दी, ए दादी, नू बता, नितिन के अंदर 5000 रुपये क्यों लाई थी तू? उनको फीस का दे के आई थी दादी, के बात? बेटा, तू पैसे दे के गया था, इसने जिब की जिब खोस लिए थे मेरे तो हाथ में तै। अर नू बोली, चाहे तेरे बेटा को बता दी, तो तेरा बुरा हाल कर दूंगी। मन्ने डरदी ने किमे ना बताई। उस छोरे पै तै ल्या के इसकी फीस भरी है, कॉलेज में तै काढ दी थी। अरे तू लुगाई है कि डाकण है कि नागण है, नू तो बता दे। सै के चीज तू? घर में सामान सिमट रहा था सारा, थारे पै मांगे तो हमने तो दिए कोनी, और मैं के करूँ तो? सामान सारो ल्याके दूँ, ठीक सै ना? ये झूठ ना बोले, ये भी झूठ बोल, दादी, ये भी झूठ बोलने लग रही, देख। बेटा, देखा, लुगाई अक्कल कोनी लगन लग रही भी। अरे, या इतनी झूठ बोले, नू कह मैं तो काम ए सिखाऊं थी। अरे, डंडे मार मार के काम सिखाया करे के? डंडा, ओ डंडो सै कड़ै, मन्ने ल्याके दे। इसको डंडा का इलाज मैं बताऊं किसे को। भाई, रहने दे भाई। मर जाएगी बेटा, या अपने सिर हो जाएगी, जिसी सै उसी भुगतनी पड़ेगी। मेरी बात सुनो ना, तन्ने मैं बताऊं, आज के बाद में दादी ने अर जिया ने जे किमे कह दी है, वो दिन तेरो आखिरी होगो, सोच लिए। कोनी किमे, कोनी। ठीक है, दादी तो खाट पे बैठी रहेगी, इसने पढ़ाई ते सिवाय कोई काम नहीं है। अर किमे भी बात सुन ली ना जबान थोड़ी सी भी, तो तन्ने सोच लिए या बात, जब तो भाज जा, जा। दिमाग में घाल लिए या बात है। बेटा, इतनी न्याऊ बहू तो किसे ने ना दे। ए दादी, एक बात बता, देखो तै भी करी मेरे सागे, तन्ने बताई की कोनी ये बात, राकेश से ये बात है भाई। आए जिया, मैं भी बहुत गलत काम करियो सब मेरे सागे। बेटा, मैं कोई बात छुपाई के था तै? घर में बड़ा माणस हो सै ना, वो घर की नीम जमाण का बण्या सै, उखाड़न का ना बण्या। मन्ने नू सोची थी, एक दो बार जुल्म करके या सुधर जाएगी, यो घर उजड़न तै बच जाएगा। मेरा के सै, मैं कै साल की सूं, मैं तो मर जाऊंगी, बालकां के मन बिगड़ जाएंगे। दादी, मेरी बात सुन, आइंदे बाद में कोई भी बात छुपाई ना, तो तन्ने मेरी कसम लागे, कदे भी बात नहीं छुपाओगी। अर जिया, तन्ने भी मेरी कसम लागे, जो बात होगी ना किमे भी मन्ने बताओगी। हाँ बेटा। बिल्कुल भी ना डरिए, किमे भी ना, बिल्कुल भी सोचिए भी ना के हो जाएगो। ते भाई है ना, तू टेंशन ना लिए, मन्ने बताओ जो भी बात है वो। ये तो दादी छुपाऊंगी ना, हाँ। तो ये हमने मौत के घाट तार देगी। ये भी तक कोई बात कोन लकोऊं तेरे तै बेटा, सारी बताऊंगी। इस तरह की लुगाई पिटे बिना काम ना दिया करे। मैं आप सुलट लूंगा आगे, बिल्कुल भी टेंशन ना ले तू, ठीक सै? चुप हो जा बस। ठीक सै बेटा। मैं देख लूंगा, आपे देख लूंगा उसने। जिया, जा बेटी, थोड़ी सी चाय की घूंट बना ल्या, दादी पोती चाय पीवांगी। या थी तो लुगाई हफ्ता आले दिन खाल तारण की, अर बस यो मन्ने बचाव करके कुंडी में गुड़ फोड़ फोड़ के अर पूरा गुमड़ा पाल दिया। अर यो गुमड़ा ही फूट्या ना, शिव देख, कड़ै तै इसकी रांद खिंडी सै। अर जो शुरू में इसने दाब लेंदी, छोरे ने बता देंदी, तो हमने इतने अत्याचार ना सहने पड़ते। इब सुधर जाएगी तो भी ठीक सै। देखो, जा री सै पोती, भगवान परमात्मा सुन ले, म्हारे भी सीधे दिन आ जा, हमने भी संकट तै मिल जा निजात। कुकरे न कुकरे कद आवेंगे, कद नहीं, बेरा नहीं। बहुत दुख देखे। दादी। हाँ बेटी। के सोचे है? हाय बेटी, नुए सोचूं सूं, छोरी भूखी तिसाई जा रही सै, बेरा ना के रहेगा, के ना रहेगा। रहना के दादी, यो रहा मेरा ज्वाइनिंग लेटर। वो के हो सै बेटी? दादी, मैं डॉक्टर बन गई। अच्छा, हे भगवान, हे परमात्मा, तेरा लाख लाख शुक्रिया। बस बेटी, क्या करन, 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़ है, हैं? मालिक एक रास्ता बंद करे सै तो चार खुले छोड़े सै। बड़े दुख झेले सै, बड़ा कष्ट सह्या सै। अर देख, खुशी का कोई ठिकाना नहीं बेटी। अर तो अपने ने कोई भी दिक्कत कोनी होगी। हाँ बेटी, अर इब घर बार भी सुथरा मिल जाएगा, कोई छोरा लाग गया लुग गया, नौकरी मिल जाएगा, हैं? दादी माँ, नौकरी लागे ने एक दिन भी कोनी होया, अभी ज्वाइनिंग लेटर आया और तू है कि देखी मेरा रिश्ता देखण लागी। हे बेटी, रिश्ता कोन देखदी मैं। क्या का लेटर आ गया है? ज्वाइनिंग लेटर है भाभी मेरा, मैं डॉक्टर बन गई। हाँ, डॉक्टर बन गई जिया। बस, ये तो जमा बढ़िया काम हो गया। हाँ, राकेश तो इतना राजी हो जाएगा। अर बेटी, आज बर्फी बर्फी मंगा लिए किमे, बांटांगे। ओहो, डॉक्टर तो लागी सै, के कलेक्टर लागी सै। हे बेटी, मेरे बतेरी खुशी सै, हैं? डॉक्टर बनना के कोई आसान काम सै? हाँ। अरे एक बात बता, इतना पढ़ने का मौका भी ना मिला तने, तो ये डॉक्टर क्यूकर लागी तू? भाभी, मैं रात ना पढ़या करती, सबके सोणा के बाद। हाय, तेरे तो खुशी होणी चाहिए, हैं? अक तेरी नणद नौकरी लाग गई, सरकारी नौकरी कड़ै धरी सै, अर बड़ी मुश्किल तै मिलै सै। राजी तो हो जा कम तै कम। मैं तो राजी। अच्छा, ठीक सै। भाभी, नू बता भाई कि सारी रात बैठ के ये आँख खराब करी कि मैं काम करे रे, मेरा भी सारा लागे रे। लागी नौकरी, नौकरी लागी तो मेरा कौन सी काम आओगी? जांदी रहगी आपका सासरे, मन्ने तो रुपया नहीं देवे। अच्छा भाभी, तू नू बता दे, भाई कित जा रहा है? मन्ने के बेरा भाई का। हाँ बेटा, आ जा। जी हाँ। बैठ भाई। आज क्यों राजी हो रही है? हे बेटा, आज तो मेरी खुशी का कोई ठिकाना ए कोनी। मन्ने बता दे। इतनी खुशी तो बेटा तू होया था जिब भी ना होई थी। आज मन्ने बता दे, बता दे। यो बेबे देख, यो के ले रही है, यो कागज मन्ने कहने कोनी आ, बता ए छोरी। भाई, मेरा ज्वाइनिंग लेटर आया है और मैं डॉक्टर बन गई। डॉक्टर बन गई? हाँ। हे दादी, देख, अब तो कितनी खुशी की बात है ना। अरे बेटा, बड़ी बाट देखूं थी इस दिन की। अर मेरे सच्चे बादशाह मालिक, सीधे दिन सबके ल्याइए। देख। दादी, आज तो मेरे भी सीनो ना बहुत चौड़ा हो गयो कि मेरी भाण ना एक डॉक्टर बन गई। बेटा। कितना आदमी की सेवा करेगी। बेबे, तन्ने बहुत है ना दुआ मिलेगी। किसे को भी ते हाथ की तो किमे वो करवा, हाथ बटवावे कोनी, देख ले बेटा, इब भी कड़वी बोले सै। चुप हो जा। इब भी कड़वी बोले सै, आज भी खुशी ना हुई। छोड़ दे ना। अनपढ़ गवार सै, के बेरा। भैंस का आगे बीन बजाणो के फायदो है? आ जिया। अनपढ़ गवार सूं ना। चुप हो जा। तो सारा काम भी करूं घर का, और जैसे बरगी और ना। देखी माँ। और बैठ के ना कर्मा ने। भाई, रहने। दुख ना मिले रे। कोई ना बेटा। बोलन कौन दिया? तू नू कर। कौन सी वाणी इसका है? बाबा की सवामणी लगावांगे और देखे प्रसाद बनाने का जुगाड़ करिए। इब तो इब भी मिठाई ले आऊं मैं जाके। हाँ। बर्फी ला के दूंगा मैं भी खातर माँ वाली। हाँ। और पूरा पड़ोस में बांटिए, ठीक सै? ते कॉलेज में बांटिए। और एक बात तो चाहूँ थे, बोलने नहीं कौन दे बीच में। जिंदगी में ना बेटा, छोटी भाण बेटा बरगी हो, मैं बेटी करके पाली तने। जिंदगी में कद्दे भी किसी की आत्मा ना दुखाइए, कद्दे भी। हाँ बेटा, सब तै बड़ा पुण्य सही। क्यों दादी? गलत बात तो सब तै बड़ा धर्म यो हो सही इंसान। भीतर में छुरी सी चल रहा है, बाहरले की आत्मा ना दुखाइए, घर आले की चाहे बेशक फूकी जावे आप। तेरी छुरी तो भगवान ही मेटेगो, म्हारे बस की बात कोनी। इतनी नकटी लुगाई, इतनी पिटकी भी कोनी टिकरी बोल्या। हद की ना बात सै बेटा। एक बात है भाई दादी, एक बात कहनी पड़ेगी, इतनी कटी तो नागिन भी कोनी होवे, वा भी कदी न कदी एक आध दिन तो माफ कर दे है। आ इसके जम्मा भी दया धर्म कोनी दादी। अरे बेटा। लुगाई तो की है बस। दया धर्म होंदी तो भाई के अपनी ननद के ऊपर अत्याचार कर दी है। अरे। बताऊं के? थारा पोता की है ना, इतनी हिम्मत ना थी, कदे मेरे ती करड़ी आवाज ते भी बात कर जा। यो सारा है ना थारा दादी पोतिया का नाश करवावड़ा है। एक बात कहूं एक और ना हो जा। जी, आज मन्ने नागिन भी कह के तो ही बना। तेरे दब लिए तेरे ते, तेरा काम कर चल। ये भी भीतर चली जा, ये भी ठीक रहेगी तू। दवाई मांगे सै, इसने खुराक दे दिया कर हफ्ता 10 दिन में। छोड़, देख आत्मा ना इतनी खुश है। मैं के बताऊं, बस मैं बताने की मैं शब्द ठीक सै बेटा, सवामणी की तैयारी करो। अरे मीठे वो किमे ल्या दे मीठा बांटण खातर। मैं बताऊं के तैयारी करिए तू, ठीक सै? ले तो आ। हम इस दोनों भाण भाई है ना, खुशी तो बस झूमांगा नाचांगा। हाँ भाई, तू जा पहले मिठाई लेके आ। हाँ, मैं मिठाई लेके आऊँ, सारा बांटिए। और तू भी है ना, ती सखी सहेलियां ने, बुढ़िया ने मीठा मुंह करवाइए, ठीक है ना? मेरी तो 10 साल और उम्र बध गई, इतनी खुशी हो रही है। ठीक है जी। ठीक है भाई। शाबाश, मत ना, बहुत आत्मा तै, तहे दिल तै धन्यवाद करूँ मैं तेरो। भाई, भाण हो ना, तो इसी हो, इतनी मेहनत करे, और आपके भाई को सीनो ना इतनो चौड़ो करे। के बात है भाई, रोआवेगा ना तू भी? बस, ठीक है दादी, ले आऊँ मैं। हाँ बेटी, नू बता किमे खाया पिया भी था, भूखी हांडै सै। दादी माँ, इब खाऊंगी दब के आराम तै। ठीक सै, चल मेरी बेटी ने रोटी खुआऊंगी, वा तो किसे गुलगुले घालेगी तेरे, गरम गरम मैं बना के खुआऊंगी आज। ठीक है दादी, आज तो तेरे हाथ तै खाऊंगी। फोन किसका? ओहो, माँ का फोन आ गया। हेलो, हाँ माँ, जम्मा ठीक ठाक, थारी सुनाओ। जम्मा बढ़िया मौज हो रही है। के बात? नू किस तरह बोल रहा है? हाँ? अच्छा माँ, 5 लाख रुपया की तो हो तो गई मुश्किल है। तो आ जाण दो उसने, मैं बूझूंगी। आया पाछे, फिर फोन मिलाऊंगी थारे धोरै उल्टा। ठीक है माँ। के हो गया इब? इब क्यां तै भुंडा मुंह कर रही है? माँ का फोन आया है अर मेरा भाई घणा बीमार हो रहा है, हॉस्टल में ले जा रखा है, ऑपरेशन बनेगा, 5 लाख रुपये मांग रखे हैं। 5 लाख रुपया? ल्या दो किते तै, हाँ। मैं कड़े तै ल्या दूं? तन्नै बेरा मेरी 10,000 रुपया तनख्वाह है, या घर खर्चा में चली जाए। किसे का मांग ल्याओ, ऐसे ऐसे काटी जावांगे, थारी तनख्वाह मिलेगी उसमें तै दी जावांगे थोड़े थोड़े करके ना। अच्छा, तनख्वाह में 5 लाख रुपया तारांगा, घर खर्चा चलावांगा, मुश्किल तो ये भी हो रही है वो चालना ही। अब 5 लाख रुपया थोड़ा होगी, न्यू ए बन जाएगी 5 लाख रुपया। 5 लाख रुपये न्यू ए तो कोनी बने, मेरे भाई तै बढ़िया कोनी 5 लाख रुपये। बढ़िया तो कोनी, मैं के नाटूं थोड़ी हूँ, वो तो मैं तो जमा ए को नाटूं। चले जा, दे दे यार। तो 5 लाख रुपया मिलना इतना आसान कोनी हो, इतना एकदम। बाकी मैं जाके आऊँ एक दो जना कन, बेरो पाड़ के आऊँगा दिखाने, मिल गया तो। आपके साला खातर तो माणस बेरा कोनी के कोनी कर दे। हाँ, बाकी ठीक सै, वो मन्नै बेरो है। मैं जाके आऊँगा, मैं किसे कन मिल गया ना तो ल्याके दूंगा। 5 लाख तो सैं, 5 लाख के घणे हैं, माणसां तै बड्डे हो गए के 5 लाख, अर भाई तै बढ़ के किम्मे कोनी हुंदा, चाहे मन्नै कड़े तै करणे पड़ो। इसका है ना आंट लगा लगा के 5 लाख रुपये मंगवाऊंगी मैं, चाहे कड़े तै मंगवाऊं। मन्नै मेरे भाई तै प्यारी कोई चीज कोनी। घरे भी कोनी काटण का टेम हो रह्या सै, न्यू सोचां के ले भाई टेम तै कर ल्यूं के नहीं, भीतर ए ना ताल्या कड़े। हाँ बेटी। दादी, तन्नै एक बात बताऊं, वो जो भाभी का भाई है ना, वो बहुत घणा बीमार हो रहा है, हॉस्पिटल में है। डॉक्टरां ने है ना, उसके भाई के इलाज के 5 लाख रुपए मांग रखे हैं। 5 लाख? हाँ दादी। हाय बेटी, 5 रुपये कोनी पावैं गरीब आदमी पे, अर 5 लाख कड़े तै देंगे वह? ए दादी, मन्नै न्यू लागे कि अपणां नै ना भाभी की मदद करनी चाहिए। बेटी, इसनै बदी तो भतेरी करी सै, जी तो ना करदा, पर समदेटा सै, अर इसका एक ए भाई सै। ले बेटी, मैं ल्याऊंगी किते न किते। अर इब तो तू नौकरी लागी, तार देंगे। वो तेरा ताऊ फुल्लू सै ना, हाँ। वो ब्याज पर दे सै, उस पर ल्याके 5 लाख रुपये मैं दूंगी, दिखा दे देगा तो। कोई ना दादी, तू 5 लाख रुपए किसे पे भी लिया, चाहे इब तो मैं जॉब लाग चुकी ना, मैं आपे उतार दूंगी धीरे धीरे, तन्नै टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। बेटी, इसका गैल तो के चालांगे, इसने तो इसा काम करया था, अक इसका कोई काम में ना आवे, पर न्यू सै रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करे सै, मैं जरूर जाऊंगी अर मैं 5 लाख रुपये ल्या के दूंगी इसने। कोई ना दादी, के तू भाभी की बात पर जा। अर इंसान नै है ना जिंदगी बहुत मुश्किल तै मिला है, मैं कोनी चाहूँ कि भाभी के भाई के साथ कुछ भी गलत हो। छोरा तो बच जाएगा। ठीक सै बेटी, मैं जा सूं, हैं? तो कर ले काम, यो हरया कटवा दी। ठीक है दादी, मैं आप कटवा दूंगी, तू जा गाम में जा आ एक बार। ठीक सै। के रही पीसे आली? रहवै के थी, मैं तो कईयां कन जा आयो, कोनी बात बनी पीसां आली तो। के करां तो? बिना पीसे के न्यू भाई मारया जा के? मारे तो कोन जा, बात तो तेरी ठीक है। के किसे ने कोन दिए? सब कन जा आयो, कोई 10 दिन को नाम ले, कोई महीने को नाम ले, न्यू राकेश खड़े पा कड़े तै ल्यावां इब। ओड बड़ा गाम राम है, किसे का भी दया धर्म कोनी आई के? न्यू बेरा घर बसा राख्या उनने, कदे तो देवेंगे, इसा तो खेती में भी हो जा थोड़ा बहुत। मैं बताऊं के, व्यवहार है ना, कोई एक आधा आदमी सागे होवे, अर खड़े पां कोनी पाया करे किसे कन भी। टेंशन तो मेरे भी है, मेरे के टेंशन कोनी, के सोचेगा वे भी। बेटा राकेश, खड़ी हो। क्यों रोण लाग रही सै? रोण की माँ? माँ, पीसा खातर सारा हांड्या थारा बेटा, पोता। बस, तै तो चुपे हो जा। सारी बातां का बेरा पाट्या सै मन्नै। अर तेरे गैल चालूं ना, तो तेरी चिरी आंगली पे मूतण नै जी ना करे। के बात माँ? पर बेटा, मेरा समदेटा सै, अर मेरे चौधरी का बेटा सै, मैं ना देख सकूं अक किमे उनका घर में गड़बड़ हो, किमे बिगाड़ हो। मेरे तो दया सै, इसका ही तो कोन थी। तन्ने किन बता दी? बेटा, जिया ने मेरे तई सारी बात बता दी, अर इसने सारी सुन ली थी इसकी। अर 5 लाख रुपये तेरे ताऊ फुल्लू पर मैं ले आई सूं, ले, अर लेके साइड देसी जाओ दोनों जने। अरे बेशरम। अर एक न्यू काम कर, देखे, उसने बढ़िया तै बढ़िया हॉस्पिटल में अर तावला तै तावला ऑपरेशन करवाइए, बस छोरा ठीक हो जाए, मन्ने के चाहिए सै और। अरे, मेरी समधन का एक बेटा तो सै, मेरा जूती झड़काण ना आओगा, कदे तो बार त्योहार आओगा मेरे धोरे। माँ। के मुँह लेगी माँ का? मन्ने थारे खातर कदे अच्छा कोनी सोच्या, तमने मेरी इतनी सुणी। बेटी, तन्ने नू ना देख्या अक आदमी का आदमी काम आ जाया करे, अर रिश्तेदारी में रिश्तेदारी काम आया करे। यो मन्ने कोई एहसान ना करया, हैं? तेरे भाई ने बचा की। रो ना। माँ, मन्ने कदे सुख कोनी दिया थारे ती। कोई बात नहीं, देख, परमात्मा ने अच्छी नौकरी मिल गई छोरी ने। माफ कर दे। कोई बात नहीं। मैंने बहुत अत्याचार करया तेरे ऊपर। ना भाभी, तू बड़ी है, तू क्यां तो माफी मांगे है मेरे पे? देखिए। बड़ी तो माँ भी थी। मन्ने तो या बात कोनी समझी ना। बोल देख, छोरी का के, आज भी छोरी का के बोल, के बात होगी ताई? अरे बेटी के बाप की किमे तो सोचा है भाई। बात के होगी, न्यू कहा करे ना, ऊपर ना चुकै तो मांह पड़या करे सै। स्याणे माणस के कहा करदे, बोले खोद खोद खड्डा, अरे बोले परा कल्या कर ले, अरे एक दिन इस खड्डा में आणा पड़ेगा। भाई बात होगी बेटा, इसने तो म्हारे गेल किमे करी जो करी। अरे मेरा समदेटा बीमार हो रहा सै, इसका भाई, अर बेटा 5 लाख रुपये मांग रखे सै, अर मैं 5 लाख रुपये ले आई, अर भाई छोरे ने ठीक करवाऊंगी। नितिन भाई, एक बात सुन, देख, इसने तो मन्ने के बताओ थो, आज है ना, अन जिया और माँ ये पैसा लेके दिया ही इसके भाई खातर, और उसने या की अत्याचार करे थी। एक सोचण की बात है। बाबू, भगवान के घर देर अंधेर को मैं तो थारे चरण भी धो धो पीऊँ ना, तो भी कम है, मन्ने माफ कर दे माँ। तेरे इब समझ में आगी के, अक माणस की के वैल्यू होया करे। घर में बड्डा आदमी घर का ताला होया करे। खड़ी हो, रोवो ना, अर फटाफट जाओ, अर छोरे ने संभालो, ठीक सै? अर किमे और जरूरत पड़े ना, तो बता दियो। मैं इनके तै, नितिन अर के तै ल्या दूंगी। पैसा ना गाम में मन्ने कोई ना नाटे। तेरे दादा की घणी बड़ी इज्जत थी। माँ, कोई ना, माँ। मन्ने माफ कर दिए, माँ। माफ इसने। ठीक सै, कर दी माफ। तो भी ठीक है। मन्ने माफ कर दे मेरी लाडो। कोई बात नहीं। मन्ने तेरे ऊपर बहुत अत्याचार करे। कोई बात नहीं, तम देर ना करो। जाओ, संभालो। लेट ना करे, ठीक सै। के तैयारी लाग रही सै? पहुंच जाओ, साढ़े देसी हॉस्पिटल में जाणा सै। ठीक है। हाँ, जाओ। और बता दियो फोन करके। ठीक है, फोन कर दियो राकेश भाई, रुपये की जरूरत पड़े तो, ठीक है? हाँ, नितिन आला पे कर दियो, म्हारे पे के फोन सै। ठीक। भाई नितिन, फोन आ जाए तो बता दिए तू हमने। कोई बात कोनी ताई, तू मेरे कन फोन कर दिए, यार, किमे जरूरत पड़े तो। ठीक सै, ठीक सै बेटा, भला हो तेरा। देख्या, क्यूकर न्यू करया करदी, सब क्या है ना, खाण ना आया करदी। ये बेटी, आदमी का आदमी काम ना आवे, तो के यो जीवनपणा सै, के यो मानव शरीर सै, हैं? किम्मे काम ना आवे यो। कोई ना दादी, अपने के हाँ, अपना तो बस इंसान की मदद करनी हो है। बेटी, अपनी अच्छी करनी चाहिए, दूसरा कोई बुरी करे सै, वो बुरी पावे सै, हैं? तो ठीक सै, इब चाल, कर लियो किमे काम अपना भी, हैं? हाँ, ठीक है दादी। ना तो अपन ही करणा सै, उनका फोन फान आ जाएगा जी, पटेगा बेरा किमे। चल।